सेना की ओर से एक न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभै दा सुआगत ऐ। अ'ऊं राजन वैद ऐं। अज्ज जम्मू यूनिवर्सिटी नॉन गैजेटेड एम्प्लॉयज़ पासेआ अपनी मंगां चुक्की गेदियां। केह् कुछ इं'दियां मंगां, इं'दे कन्नै गै अस जानचै। केह् तुं'दियां मंगां न? सर, साढ़ियां मंगां जेह्ड़ियां न, बड़ियां पैंडिंग न। 3 साल साढ़ी इक स्ट्राइक होई जम्मू विश्वविद्यालय च। ओह्दे बिच साढ़ियां जेह्ड़ियां मुलाजमें दियां जैनुइन डिमांडां हां, ओह् असें अथार्टी दे अग्गें रक्खियां। जेह्ड़े साढ़े यूनिवर्सिटी दे कुलपति न, उं'दे आखे रिटन च असें उ'नेंगी डिमांडां दित्तियां। उ'नें सानूं विश्वास दिलाया कि सानूं इक म्हीने दा टाइम दित्ता जाए, इक म्हीने दे बिच तुं'दियां जेह्ड़ियां अपनियां फोर्थ क्लास दियां तुं'दियां जेह्ड़ियां चार पंज डिमांडां न, जैनुइन डिमांडां न, ओह् अस पूरियां करगे। सर, नवंबर 2020 दे बिच, 2020 दे बिच एह् साढ़ी कमिटमेंट होई कुलपति साहब दे कन्नै। उ'नें इक कमेटी बनाई, कमेटी ने सानूं आश्वासन दित्ता कि अस पूरा जोर लागे, तुं'दे म्हीने दे बिच डिमांडां अस तुं'दियां पूरियां करागे, तुस स्ट्राइक केह् कुछ मंगां तुं'दियां? मंगां सर, साढ़ियां जैनुइन मंगां हे। अस इक ग्रेड मंगा दे आं बड़ी देर दा। ओह् कौंसल दे बिच अप्रूवल बी होआ। कौंसल दे बिच जेह्ड़े उस बेल्ले चेयरमैन होंदे हे, वाइस चांसलर, अपने वाइस चांसलर साहब, गवर्नर साहब, सीएम मैडम बैठियै जेह्ड़ी कौंसल दी मीटिंग होंदी ऐ, ओह्दे बिच सारे अथार्टी दे, स्टेट दे अथार्टी दे पूरे बिच अफसर होंदे न। उ'नें पूरा अप्रूवल दित्ता कि इं'दी जेह्ड़ी जैनुइन डिमांड ऐ, इं'दा ग्रेड पे जेह्ड़ा 1800 इं'दा, इ'नेंगी दित्ता जाए। लेकिन सर, ओह्दे बाद बी असें शोर पाया, अथार्टी गी असें मजबूर कीता, लेकिन साढ़ा अज्ज तक 3 साल दे बिच कोई 1 रपेऽ दा कम्म जेह्ड़ा साढ़ा मुलाजमें दा कोई नहीं होआ, क्योंकि फोर्थ क्लास दे मुलाजम दिन रात जेह्ड़े लोक न, चाहे तुस सफाई कर्मचारी लेई लैओ, चाहे तुस साढ़े पीएन लेई लैओ, माली लेई लैओ, एह् दिन रात कोई बी फंक्शन होंदा ऐ, तुसेंगी पता यूनिवर्सिटी दे बिच ऐसा ड्रामा होई गेदा कि हर म्हीने दे बिच चार चार फंक्शन होंदे, लेकिन साढ़े मुलाजम दिन रात मेहनत करियै इसी यूनिवर्सिटी गी सुआरदे न। तुं'दा केह् गलाना ऐ, क्योंकि जि'यां कि इ'न्ना गै आखेआ कि तुं'दा दिन रात तुस मेहनत करा दे, ओह्दे बावजूद तुं'दी सुनवाई निं ऐ। साढ़ी जेह्ड़ी 18 नवंबर 2020 गी जेह्ड़ी ऐ, इक नेगोशिएशन कमेटी जेह्ड़ी जम्मू यूनिवर्सिटी हानरेबल वाइस चांसलर ने नेगोशिएट कीती ही, ओह्दे साढ़ी लीगल जेह्ड़ी डिमांडां ही, जिस तरह ग्रेड पे 1800 ऐ, जेह्ड़ा कि 2017 च, 2009 च यूनिवर्सिटी सुप्रीम बॉडी ऐ कौंसल, ओह्दे द्वारा अप्रूवल होआ हा। लेकिन जम्मू यूनिवर्सिटी ने इक होर डिमांड ही साढ़ी जेह्ड़ी रेगुलाइजेशन दी। मैक्सिमम जेह्ड़े एम्प्लॉय साढ़े रेगुलाइज हो चुके दे, सत्त अट्ठ एम्प्लॉय न जि'नें इ'नें परे रक्खे दा। होर साढ़ी सर्विस, इं'दी हेल्पर दी सर्विस ही जेह्ड़ी, ओह् बी इ'नें पैंडिंग रक्खी दी। असां 18 नवंबर 2020 गी जम्मू यूनिवर्सिटी रजिस्ट्रार कन्नै नेगोशिएशन कीती, वाइस चांसलर दे थ्रू नेगोशिएशन होई, जिसदे सानूं रजिस्ट्रार सर ने लिखी दित्ता, इन रिटन दित्ता यूनियन गी कि विद इन 1 मंथ, इक म्हीने दा सानूं टाइम देओ, म्हीने दे अंदर अंदर अस थुआढ़ी डिमांडां हल करगे। लेकिन सानूं अफसोस ऐ इस गल्ल दा कि अज्ज 6/6/2023 गी 3 साल तकरीबन होन लगे, लेकिन जम्मू यूनिवर्सिटी जेह्ड़ी साढ़ी अथार्टी ऐ, उ'नें अज्ज तकर साढ़े मसले जेह्ड़े हल है निं कीते। तुहां केह् लगदा ऐ, केह् वजह ऐ कि जे कि तुं'दी जो सुनवाई नेईं होआ करदी ते कन्नै तुस केईं दफा अपनी गल्लां जो ऐ हाईलाइट कीती गेदियां, लेकिन ओह्दे बावजूद कोई कम्म नेईं होआ? सर, एह्दे बिच साढ़ी यूनियन घट्ट तो घट्ट 8-10 बारी जाइयै अथार्टी कन्नै मिल चुकी दी ऐ। अथार्टी सानूं हर बार आश्वासन गै दिंदी ऐ, लेकिन ओह्दे उप्पर कम्म अज्ज तक कोई निं होआ दा। हर बार जिसलै बी असें जन्ने आं। कमी कुत्थै आवा दी तुसें लग्गा? कमी साढ़े एडमिनिस्ट्रेशन दे बिच, जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन नेईं चांह्दी कि साढ़ा कोई कम्म ऐसा होए, क्योंकि केईं कम्म ऐसे न जेह्ड़े पिच्छों अथार्टी तो होई गेदे न, सिंडिकेट तो होई गेदे न, अप्रूवल इन्हां नूं मिल चुके दा, सिर्फ जम्मू यूनिवर्सिटी अथार्टी ने उसी इंप्लीमेंट करना। बट एह् इं'दी लेट लतीफी ऐ, जेह्दी बजह कन्नै एह् इंप्लीमेंट नेईं करा दे। किन्ने गै मुलाजिम होंगे जेह्ड़े एह्दे कन्नै इफैक्ट होआ दे? सर, साढ़े जेह्ड़े फोर्थ क्लास दे मुलाजिम न, ओह् 800 मुलाजिम सर। दिक्खो, जि'नें इ'नें साढ़ियां कोई ज़्यादा डिमांडां निं ऐ, जायज़ डिमांडां मंगा दे आं। फोर्थ क्लास गी सर कोई ग्रेड निं देआ दे। फोर्थ क्लास दिनें रातीं कम्म करदी ऐ। साढ़ा 1800 दा इक ग्रेड पे दा मसला हा, बड़ी देर दा पैंडिंग चला, ओह् कौंसल दे बिच दो तिन्न बार अप्रूवल होए दा ऐ। लेकिन सर, अस आखा दे आं कि जेह्ड़े कौंसल दे बिच, अगर कौंसल बनी दी ऐ ते कौंसल बिच जेह्ड़े साढ़े मसले अप्रूवल होए दे ना, उ'ऐ ते आर्डर करो ना ग्रेड पे दा। इ'नें इक सर, इक साढ़े कन्नै होर वादा कीता कि तुं'दे जेह्ड़े अस मुलाजमें दी, साढ़ी हेल्परें दी, ओह्दी सर्विस काउंट कीती जाग, लेकिन अज्ज बी 3-4 साल तक साढ़ा मसला सारे दे सारे पैंडिंग पेदे न। लेकिन अस तुं'दे माध्यम, मीडिया दे माध्यम कन्नै अस एह् चाह्न्ने आं, अथार्टी गी, वाइस चांसलर साहब गी, अस अपने एलजी साहब गी रिक्वेस्ट करना चाह्न्ने आं कि अस छोटे मुलाजम आं, साढ़ा कोई ग्रेड निं ऐ, साढ़ा कोई बाली बारस निं ऐ, साढ़े मसलें पर गौर कीती जाए, नेईं ते अस मुलाजम, जेह्ड़े सीनियर मुलाजम न, उ'नें सानूं आखेआ कि तुस जेह्ड़ा कदम उठागे ओ, अस तुं'दे जाना पछाना तुं'दे कन्नै आं। अस अथार्टी गी तुं'दे माध्यम कन्नै एह् गल्ल आखने आं, साढ़े जेह्ड़े मसले पैंडिंग न, ओह् जल्दी जल्दी कोला हल कीते जान, नेईं ते सानूं मजबूरन सानूं जेह्ड़ा बाह्र आने पौना। जि'यां कि तुस सुनी सकदे ओ कि एह् 800 मुलाजिम ने जेह्ड़े फोर्थ क्लास लगाए गेदे हे, इन्हां गी आश्वासन दित्ते गेदा हा प्रशासन की तरफा कि इंदी मंगां जो है वो मनोंगियां, लेकिन हाले तक कोई पुख्ता इंदे लिए कोई कदम नहीं चुके। जान दे नाल राजन वैद, न्यूज़ 18 जम्मू। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज अस तुसेंगी लेई आए आं विजयपुर एसडीएम कार्यालय विजयपुर दे बिच। और जि'यां कि कुछ दिन पैह्ले असें इक रिपोर्ट दस्सी ही कि दो तबादले जेह्ड़े बड्डे अफसरें दे जेह्ड़े ऐ ओह् जम्मू कश्मीर प्रशासन दी बक्खी दा सांबा जिले चा करी दित्ते गे हे। जि'यां अगर गल्ल करचै एसडीएम ऑफिस विजयपुर च इसलै अस मौजूद आं और एसडीएम विजयपुर और एसडीएम घगवाल दे जेह्ड़े ट्रांसफर ऐ जेह्ड़ी ओह् इक म्हीना पैह्ले जेह्ड़ी जम्मू कश्मीर प्रशासन दी बक्खी दा कीती गेई ही। और ओह्दे बाद अगर गल्ल करचै ते केईं ध्याड़े जेह्ड़े कुर्सी ऐ जेह्ड़ी दफ्तरें च खाल्ली रेही और ओह्दे बाद असें रिपोर्ट कीती और जिला प्रशासन ने बी कार्रवाई करदे होई अगर गल्ल करचै ते कार्रवाई करदे होई जिला प्रशासन ने एडिशनल चार्ज जेह्ड़े न इ'नें दौनें कुर्सियें दे जेह्ड़े न ओह् दित्ते गे। अगर गल्ल करचै सांबा सिद्धार्थ दमन रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट दे जेह्ड़े उच्च अधिकारी न, उ'नेंगी विजयपुर एसडीएम दा जेह्ड़ा इंचार्ज ऐ ओह् बनाया गेआ, एडिशनल चार्ज दित्ता गेआ और एडी फूड एंड सप्लाई जेह्ड़े सांबा हा उ'नेंगी घगवाल दा चार्ज दित्ता गेआ। खैर, अगर गल्ल करचै इस पूरे टाइम दे दौरान लोकें गी जेह्ड़ियां बड़ियां दिक्कतां आइयां, क्योंकि लोकें दा एह् गलाना हा कि अगर अस रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट दी दफ्तर जन्ने आं ते सर जेह्ड़े न ओह् एसडीएम कार्यालय च होंदे न। अगर कुछ लोकें गी दुश्वारी जेह्ड़ी परेशानी औंदी अपनी समस्या लेई एसडीएम कार्यालय च पुजदे न ते टाइम टेबल जेह्ड़ा ओह् मैच निं होआ करदा। इ'यै समस्या जेह्ड़ियां अगर गल्ल करचै विजयपुर इलाके दे कन्नै कन्नै गै घगवाल इलाके दे लोकें गी आवा करदी। खैर, ओह्दे बाद असें इक रिपोर्ट कीती और रिपोर्ट दे बाद अगर गल्ल करचै ते जम्मू कश्मीर प्रशासन दी बक्खी दा दो नमें अफसर जेह्ड़े न ओह्, इक अफसर जेह्ड़े घगवाल आए, एसडीएम घगवाल आए न और कन्नै गै कन्नै विजयपुर एसडीएम जेह्ड़े न ओह् इत्थै लाए गे न। और बेहद अच्छी खबर ऐ, खासकर अगर गल्ल करचै ते घगवाल वासियें ताईं और कन्नै गै कन्नै विजयपुर वासियें ताईं कि उं'दी समस्या गी, उं'दी परेशानी गी सुनने ताईं एसडीएम कार्यालय दे बिच जेह्ड़े अफसर न ओह् बैठी गेदे न और कुर्सी जेह्ड़ी ऐ ओह् भरोची गेदी ऐ। कुर्सी पर बैठे दे न और लोक अज्ज, कल दी, अगर पिछले कल दी गल्ल करचै ते एसडीएम विजयपुर ने जेह्ड़ा चार्ज जेह्ड़ा ओह् सांभी लेआ और लोकें दी समस्यां जेह्ड़ियां ओह् सुना करदे न। और अगर गल्ल करचै खासकर इसलै गर्मी दे ध्याड़े दे दिनें दी गल्ल करचै ते काफी मुश्कलात लोकें गी होंदियां न। खासकर अगर गल्ल अस करचै ते रेवन्यू डिपार्टमेंट दे संबंधित जेह्ड़ी परेशानियां लोकें गी होंदियां न, केईं सारे लोकें डाक्यूमेंट बनाने होंदे न, जेह्दे दौरान लोकें गी बड़ी परेशानी रेही। खैर, जम्मू कश्मीर प्रशासन दी बक्खी दा बड़े दो तबादले जेह्ड़े डिस्ट्रिक्ट दे बिच कीते न और दो जेह्ड़े पोस्टां खाल्ली हां, एसडीएम घगवाल और एसडीएम विजयपुर दियां, ओह् भरी दित्ती गेइयां और लोक अपनी समस्या जेह्ड़ी ऐ ओह् आवा करदे न और उं'दे कन्नै मिला करदे न। इ'यां गै साढ़े कन्नै विजयपुर यूथ क्लब दे प्रेसिडेंट अंश होर बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। इ'नें एसडीएम विजयपुर उं'दे कन्नै मुलाकात कीती और केह् केह् मुद्दे जेह्ड़े इ'नें दस्से न। अच्छा अंश जी, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ और केह् केह् मुद्दे लेइयै तुस अज्ज एसडीएम विजयपुर उं'दे कन्नै मुलाकात कीती? देखिए, पहले तो मैं तुहानू बहुत बहुत मुबारकबाद देना चाहना कि तुसें इक ये मुद्दा चुक्केआ हा कि इक म्हीना साढ़ा होई गेदा ऐ ते दोनों जेह्ड़े घगवाल ते बाईपुर दे जेह्ड़े बी मसले हैं ओह्, क्योंकि एसडीएम साहब नेईं हे इस जगह उप्पर, ते लोकें गी काफी परेशानी आई दी ऐ। चाहे तुस, जि'यां तुस गल्ल कीती ऐ कि रेवन्यू डिपार्टमेंट हो जां थुआढ़ी इनकम दा मसला कोई होए जां कोई मसला, लाइट दा मसला, पानी दा मसला होए, ते दोनों जेह्ड़े साढ़े टाउन हे, खासकर बाईपुर ते घगवाल, दोनों पोस्ट खाल्ली ही। लोक बेचारे आंदे हे ते हताश होइयै बापस जांदे हे। ते एह् गल्ल अच्छी तुसें चुक्की ऐ, मैं तुहानू मुबारकबाद देना चाह्न्नां। अज्ज मैं as a president youth club Vijaypur तरफा आए दा हा। मैं एसडीएम साहब गी बी एह् गल्ल सारें कोला पैह्लें एह् आखी ऐ कि थुआढ़ा welcome ऐ। और खासकर हून तुस टाउन च नमें आए हो, थुआढ़ा फर्ज बनदा ऐ इक सिविल सोसाइटी मैंबर्स दी इक मीटिंग होए, प्रॉपर पॉलिटिकल, नॉन पॉलिटिकल लोग, यूथ दे लोग सारे आचे इस मीटिंग च। तुस बुलाओ सारें, सारें दी मुश्किलात सुनो। जिन लोकें गी इक म्हीने दा परेशानी चुक्की दी ऐ, चाहे लाइट दी समस्या ऐ, चाहे उं'दे कोई डिपार्टमेंट दी समस्या ऐ, उं'दी गल्ल सुनो। और एसडीएम साहब ने मिगी इक आश्वासन दित्ते दा ऐ कि मैं उं'दी सारें दी परेशानी सुनगा, उं'दी मसले गी हल करगा। जिस तरह तुस दिक्खा दे ओ कि बाजार च रोड दे मुतलक लोकें गी बड़ी परेशानी ऐ, चाहे रिक्शा दी बड़ी परेशानी ऐ, चाहे लाइट दी बड़ी परेशानी ऐ, चाहे पानी दी परेशानी। लोक अपना, इक मैजिस्ट्रेट कोल जिसलै जांदे ऐ, अपनी प्रॉब्लम लेइयै जांदे ऐ, लेकिन जिसलै इक म्हीने दे दौरान तुस जि'यां आखेआ कि खाल्ली पोस्ट ही, ते लोक जिसलै निराश होइयै बापस जांदे हे, लोकें गी बड़ा दुख होंदा हा, क्योंकि पोलिटिकली सिस्टम 24 साढ़े बंद ऐ, 6-7 साल दा पोलिटिकल सिस्टम बंद ऐ। आम लोक जेह्ड़ा ऐ ओह् डीसी अफोर्ड नेईं करी सकदे ऐ, इसलिए ओह् अपने मैजिस्ट्रेट एसडीएम कोल जांदे हे कि उं'दी मुश्कलात हल हो। एह् में राजेश होरें, कुमार होरें एह् गल्ल आखी ऐ कि सर, जेह्ड़ी इक म्हीना साढ़े कोल गलतियां प्रशासन कोला होई दियां जां उच्च अधिकारी कोला होई दियां कि इक म्हीने दे दौरान लोकें बड़ी फेस कीती ऐ प्रॉब्लम, जि'यां तुस आखेआ, में इं'दे कोला इक विनती कीती ऐ और इ'नें मिगी आश्वासन दित्ता ऐ कि अंश गुप्ता, जेह्ड़ी तेरी परेशानी ऐ, उ'नें अस हल करने दी पूरी पूरी कोशिश करगे। में तुहानू लास्ट बारी दोबारा इक मुबारकबाद देना चाह्न्नां कि पैह्ली बार मिगी ऐसा लग्गेआ कि मीडिया बी इक, मतलब, उस स्हाबै इन्होंने रोल अदा कीता ऐ कि डिपार्टमेंट दे मसले बी इ'नें चुक्के ऐ। न्यूज़ 18 दा, शाम भैया, थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया, मिगी बड़ी खुशी होई ऐ। और लोकें गी जिसलै पता चलग कि मीडिया दे माध्यम च इक म्हीने दे बंदे दी ट्रांसफर होई, इक म्हीने दे गैप दे बाद बंदा दोबारा इक अच्छा अफसर आया, लोकें गी बड़ी खुशी होग। बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। बिल्कुल, तुसें सुनेआ होना ऐ कि साढ़े कन्नै यूथ क्लब दे प्रेसिडेंट विजयपुर दे बने दे हे अंश गुप्ता होर, और इ'नें गलाया कि वाकई लोकें गी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी जेह्ड़ी इक म्हीना दौरान जेह्ड़ी ऐ ओह् रेही ऐ। और इस तबादले दे बिच अगर गल्ल करचै ते खासकर अगर गल्ल करचै अस, कंढी इलाका बी विजयपुर कन्नै लगदा ऐ और केईं बार्डर इलाका बी विजयपुर कन्नै लगदा ऐ और कन्नै कन्नै घगवाल दी गल्ल करचै ते घगवाल बिच बी बार्डर ते कंढी इलाका लगदा ऐ। लोकें गी बड़ी दिक्कत जेह्ड़ी ऐ ओह् आवा करदी ही कि अफसर नेईं होने दे कारण। खैर, सरकार दी बक्खी दा एडिशनल चार्ज दित्ता गेदा हा, लेकिन चार डिपार्टमेंट जेह्ड़े न ओह् डिस्टर्ब होआ करदे हे, चार डिपार्टमेंट सफर करा करदे और लोक बड़ा सफर करा करदे। खैर, जम्मू कश्मीर प्रशासन दी बक्खी दा फैसला लैता गेआ और अगर गल्ल करचै कि सांबा जिले दे लोकें, घगवाल ते और विजयपुर एसडीएम जुडिशल सब डिवीजन दे लोकें गी अगर गल्ल करचै ते हून इक बेहद अच्छी खबर ऐ कि दोए अफसर जेह्ड़े न ओह् बैठा करदे न और लोकें दे कम्म जेह्ड़े न ओह् स्मूथली जेह्ड़ी ऐ होआ करदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। जम्मू में जगत गुरु शंकराचार्य ने इस वर्ष अमरनाथ यात्रा की अवधि बढ़ाने पर प्रसन्नता व्यक्त की है। साथ ही श्रद्धालुओं की सुरक्षा के पुख्ता इंतजाम के लिए उच्च उपाय करने पर जोर दिया। शंकराचार्य ने अमरनाथ तीर्थयात्रियों के लिए पंजीकरण शुल्क में बढ़ोतरी पर भी चिंता व्यक्त की। पहलगाम में एक दिल दहला देने वाला हादसा पेश आया। देवदार के पेड़ के नीचे दबकर तमिलनाडु के एक पर्यटक की मौत हो गई। पर्यटक की पहचान तमिलनाडु के जनार्दन के रूप में हुई है। विश्व पर्यावरण दिवस के मौके पर गुरेज के बख्तूर इलाके में सेना की ओर से एक समारोह आयोजित किया गया। कन्या मध्य विद्यालय बख्तूर में आयोजित इस कार्यक्रम में बड़ी संख्या में स्कूली बच्चों ने भाग लिया। जिला अस्पताल बांडीपोरा में डीसी बांडीपोरा डॉक्टर ओवैस अहमद ने आईडीसीएफ का उद्घाटन किया। इस मौके पर अस्पताल के चिकित्सा अधीक्षक डॉक्टर शेख मुश्ताक और न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे दूर दराज और सरहदी इलाके च पंचायत बलडोह बिच लेई आए आं, जित्थै लोकें दी पानी दी लेइयै काफी परेशानी आवा दी। ते साढ़े कन्नै माता होर जुड़ी गे न। माता जी, तुं'दा केह् नांऽ ऐ, केह्ड़ा ग्रांऽ ऐ और केह् परेशानी आवा दी तुसें? असेंगी, मेरा नांऽ कम्मो देवी ऐ। हां, ग्रांऽ नांऽ केह् ऐ? ग्रांऽ साढ़ा बलडोह। अच्छा, केह् परेशानी आवा दी? पानियै दी ज्यादा परेशानी ऐ जी। जी। होर कुसै चीजै दी निं ऐ। चलो, ते पानियै ज्यादा एह् समझो हैंड पैंप साढ़े खराब न होए दे। ते जिसलै हैंड पैंप आह्लें गी आखो ते कोई ठीक करने आह्ले औंदा। ते इ'यै जिसलै बी आखो, नेईं आखदे, अस आप गै जी करी जाह्गे ठीक तुसेंगी। ते नेईं गै औंदे हैन। ते अस जिमींदार लोक आं, मालै बच्छे बास्तै बी पानी चाहिदा ऐ, न्हाने धोने बास्तै बी चाहिदा ऐ, होर ठंडा पानी बी चाहिदा ऐ। ते एह् नेईं कोई बी ठीक करदा ऐ। औना चाहिदा, ठीक करने चाहिदे न। हर गल्लै दी समझो पानियै दी समस्या गै रौंह्दी ऐ। होर चाहिदा बी होंदा पानी, कपड़ा टल्ला बी धोना होंदा ऐ, भांडा बर्तन बी मांजना होंदा ऐ। ते करना चाहिदा इ'नें, दिक्खना चाहिदा भाई, चलो कुछ समस्या ऐ, जिसलै वोट लैने होन ते उसलै आई जंदे। ते जिसलै असेंगी जरूरत होंदी उ'नेंगी, उसलै बी औना चाहिदा। अपनी वोटें बारी गै आंदे न, ते अस बी वोट दिन्ने आं उ'नेंगी, ते बनाने बी आं, बड्डे बड्डे लोक बने दे न। ते गरीबें लोकें पासै बी दिक्खना चाहिदा उ'नें। ते भाई चलो पानी अस दिन्ने आं उ'नेंगी, ते पलैने बी आं ते दिन्ने बी आं। ते हून तुस केह् चांह्दे ओ? असें इ'यै पानियै दी समस्या ऐ साढ़ा, एह् पूरा होना चाहिदा पानी। हां, एह् हैंड पैंप जेह्ड़ा साढ़ा, इसी समझो ठीक करी जान आनियै, ते चलो बड़ा बड़ा धन्नबाद उं'दा बी, ते अस बी उं'दे शुकरगुजार होगे। जी। ठीक। जि'यां माता हुंदा आखना हा कि असें पानी लेइयै परेशानी आवै, साढ़ा हैंड पंप जल्दी कोला जल्दी ठीक कीते जा। होर बी इस ग्रां दे साढ़े कन्नै लोक बने दे न। सर, जि'यां माता होरें आखेआ कि पानी दी काफी सारी दिक्कत आवा दी ऐ ना, केह् आखगे तुस? अस आखने आं जी महाराज, दिक्खो, तुसें सामनै लब्भा दा पूरा प्हाड़ी एरिया, कंढी एरिया, बड़ी गै पानी दी समस्या इत्थै बड़ा। एह् ग्राउंड वाटर आह्लें जेह्ड़े नलके लाए दे, 300-300 फुट डूंह्गा नलका ऐ। एह् के खराब होए दे कोई मेरे ख्याल 7-8 म्हीने होई गे न नलका खराब होए दे। बड़े बारी लखाया, बीडीओ दफ्तर बी लखाओ, डीसी दफ्तर बी लखाए असें, उं'दे कोल रिकार्ड बी पेदा होना, फिर बी खसकाई ओड़दे कम्म, टाली ओड़दे, अज्ज करने आं, कल करने आं। एह् प्हाड़ी एरिया, इत्थूं कोई 3 किलोमीटर तोह् ऐ। पीएचई दा पानी दा औंदा ऐ, चलो, ओह् अलग गल्ल ऐ, अपनी जगह औंदा, ओह् गर्म होई जंदा ऐ। इसलै लोकें कम्म काज करियै औना, कुतै ठंडा पानी चाहिदा होंदा। अस बी इंसान आं, असें बी ठंडे तत्ते पानी दी जरूरत पता ऐ थोह्ड़ा बहुता। बाकी मैह्कमा अग्गें अपील इ'यै करने आं अस कि इ'नेंगी आनियै ठीक कीता जा, जेह्ड़ा 3-3, 4-4 लक्ख रपेआ खर्चे दा ना लोकें पर, स्हान चाढ़े दा, ते इत्थै इ'यां गै दिक्खने बास्तै निं ऐ, एह्दे बिच चाहिदा असें पानी। एह् में उं'दे अग्गें इ'यै गुजारिश ऐ कि आखेआ कि पानी इसी ठीक करो, जल्दी कोला जल्दी ठीक कीता जा इ'नेंगी, ते तां लोकें दा सुधार होई सकदा। पानी पीना लोकें, अग्गें इन्नियां गर्मियां न, इसलै नलके दा पानी पीएचई दा बड्डै दा बाद, तरकालें दा बाद, दूए दिन तकर दपैह्री किन्ना गर्म होई जंदा। कोई कम्म काज करियै औंदा, ठंडा पानी चलो जागे गै पीने आं, डंगरें गी बी पलैने आं कोई ताज़ा पानी। एह् समस्या ऐ साढ़ी। ठीक। ओके। जि'यां कि इ'नें दस्सेआ कि पानी दी काफी सारी जरूरत होंदी, हर चीज़ा पानी इस्तेमाल होंदा, होर बी साढ़े कन्नै लोक बने दे न। सर, केह् आखगे, जि'यां बलडोह पंचायत च पानी दी समस्या आवा दी, हैंड पंप निं ठीक ऐ, केह् आखगे तुस? बलडोह पंचायत में 11 हैंडपंप हैं, वो पिछले 8 महीनों से ख़राब हैं। इसको लेकर ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर सामों द्वारा दो बार डिप्टी कमिश्नर जम्मू को लिख दिया गया है कि इन जो हैंडपंप हैं, इनको जल्द ठीक किया जाए। लेकिन इसको लेकर डिप्टी कमिश्नर ऑफिस जाके भी हमने गुहार लगाई है कि हमारे बलडोह पंचायत में 11 हैंडपंप हैं, वो ख़राब पड़े हुए हैं, क्योंकि इसको लेकर बड़ी जो परेशानी है, बलडोह पंचायत को लोगों को आ रही है। लेकिन सरकार द्वारा एक मिशन चलाया जा रहा है, जल जीवन मिशन, जिसको लेकर सरकार द्वारा हज़ारों करोड़ रुपया खर्च किया जा रहा है, ताकि हर एक घर तक शुद्ध जल है वो पहुंचाया जा सके। लेकिन जिसको सरकार ने लाखों रुपए खर्च करके हैंडपंप लगाए हुए हैं, लेकिन उनकी मरम्मत कराने के लिए जो वाटर ग्राउंड डिपार्टमेंट है वो लाचार है। हमें ये समझ नहीं आती है, पिछले 8 महीनों से कई बार गुहार लगाने के बावजूद भी इन हैंडपंपों को ठीक क्यों नहीं किया जा रहा है। हमारा एक बार पुनः अनुरोध है जिला प्रशासन से और वाटर ग्राउंड डिपार्टमेंट से कि ये जो हमारे बलडोह पंचायत में 11 हैंडपंप जो ख़राब पड़े हुए हैं पिछले 8 महीनों से, पानी की बूंद बूंद के लिए बलडोह पंचायत के लोग तरस रहे हैं और इसको जल्द से जल्द ठीक किया जाए। अगर ऐसा नहीं किया जाता है तो चंद दिनों के बाद बलडोह पंचायत के लोग रोडों पर उतरने पर मजबूर हो जाएंगे। साढ़े कन्नै होर बी किश लोक जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां इ'नें दस्सेआ कि पानी दी काफी ज्यादा परेशानी आवा दी, कि'यां दिखदे ओ तुस इसी? दिक्खो नलका जी, एह् खराब, कदूं दा खराब, ठीक निं कीता। असें पानी ढोई ढोई 3 किलोमीटर दूर आह्नने आं, नलके दा पानी निं होंदा। ते ओह् पीएचई पानी दा तत्ता गै, तत्ता गै पानी, ओह् पीन निं होंदा। ओल्लै छोड़दे, दपैह्री छोड़दे, कोई शामीं छोड़दे, पैपां पूरी गर्म, नंगी पैपां न, ओह् पूरी समझो गर्म पानी होंदा, अस पी निं सकदे उसी। फ्रिज पीने आं, फ्रिज संगे खराब होई जंदे साढ़े। जी। हैं? ते खंघ दूआ त्रीया चली पौंदी, डाक्टर बी जन्ने आं, डाक्टर दवाई आखदे, "माराज, देओ दवाई, चलो दवाई लैओ।" ओह् पानी खरै खराब फ्रिजा लगदा, माड़ा थोह्ड़ा लगदा, चंगा थोह्ड़ा लगदा कोई। जी। हां। हून तुस केह् चांह्दे ओ? भाई, असें एह् हैंड पंप ठीक। ठीक। हां, ओह् कक्ख निं ऐ। जि'यां बलडोह पंचायत दे लोकें दा आखना ऐ कि इ'नें पानी दी काफी ज्यादा परेशानी आवा दी ऐ और बलडोह ग्रां दे लोकें दा एह् बी आखना ऐ कि साढ़ी पंचायत बिच 11 हैंड पंप खराब न। हून दिक्खना ऐ कि सरकार कोल्ले तक इं'दी लोकें दी जेह्ड़ी डिमांड ऐ पूरी करदी ऐ। न्यूज़ 18, सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ वार्ड नंबर 11 कठुए दे बिच ऐ और इत्थै दी गल्ल सनाइए, तुस तस्वीरें में तुसें दस्सना चाह्ङ कि इत्थूं दे जेह्ड़े लोक न काफी डरे दे न और एह्दे पिच्छे दा कारण जेह्ड़ा ऐ ओह् तुसें सनाई ओड़चै कि इत्थै पानी दी जेह्ड़ी सप्लाई आंदी ऐ ओह्दे बिच जेह्ड़ा इत्थै इक मरे दा सप्प निकलेआ, जेह्दे बाद एह् लोक जेह्ड़े दैह्शत न, इं'दे लोकें नै गल्ल करने कि किन्नी परेशानी आवा करदी और किन्नी देर दा जेह्ड़ी इ'नें दिक्कतें कन्नै, इ'नें गंदे पानी दी दिक्कत कन्नै जूझना पवा करदा। जी सर, केह् नाम थुआढ़ा? सर, मेरा नांऽ दीपक ऐ। केह् परेशानी आवा? सर, परेशानी सानूं एह् कि पानी निं मिलै करदा साफ। मेन प्राब्लम सानूं एह् करदी। कल ते हद्द हो गेई ऐ सर कि मरे दा सप्प निकलेआ पानी दे बिच्चों। पानी पीना कि जां सिद्धा जैह्र दे देओ सानूं। जे पीएचई ने मारनी ऐ दुनिया ते जैह्र दे देओ सिद्धा ही। मरे दे सप्प क्यों पीने न असीं? ते लोक बमार बी होए दे न। बमार सर, मेरी मदर खुद बमार न। में किसे की कहना, मेरी मदर खुद बमार ऐ, साढ़े नाल गुड़िया रैंह्दी ऐ, गुड़िया बमार ऐ साढ़े म्हल्ले, ओह् अजें बी हॉस्पिटल दे बिच्च ऐ। परेशानी ज्यादा इ'यै कि सानूं पानी गंदा मिलै करदा पीन नूं, सानूं साफ पानी दित्ता जा पीने। अस इं'दे कोल जाइए ते अग्गों गल्लां करी दस्सी ओड़दे न सारे। बिल दिंदे ओ? बिल बिल्कुल जनाब। केह् आखना चांह्दे ओ सरकार गी? सर, सानूं साफ पानी दित्ता जा, सरकार गी अस इ'यै आखना चाह्न्ने आं कि सानूं साफ साढ़ी पाइपां बदलियां जाए। हां। बिल्कुल, इ'नें बी आखेआ कि साफ पानी जेह्ड़ा कुतै ना कुतै इं'दा अधिकार ऐ। इक साथी होर साढ़े कन्नै ने, पुच्छने। जी सर, केह्ड़े वार्ड च रौंह्दे ओ? मेरा नाम विद्यासागर शर्मा ऐ। तो पिछले कल वार्ड नंबर 11 के अंदर, पिछले कल तुसें दिक्खेआ वार्ड नंबर 11 च शामी 4-5 बजे दे करीब जि'यां पानी सप्लाई आई ते इक मरे दा सप्प निकलेआ। इक पब्लिक प्वाइंट लग्गे दा बाह्र, और ओह्दे कारण लोकें गी डर दा म्हौल बनी गेआ। और पिछले कल 2-3 दिन तो लगभग इत्थै इस म्हल्ले दे लोक, उ'नेंगी असें जिसलै पुच्छेआ, उ'नें आखेआ कि साढ़े कुछ बच्चे बमार न, कुछ लेडीज बमार न, कुसै दा गला दर्द करा दा, कुसै दे पेट च प्रॉब्लम ऐ, ते ऐसा ना होए कि पॉइजन होई जा होए, ते ओह्दी बजह कन्नै काफी ज्यादा होर बी हालात खराब होई सकदे न। किन्ने डरे दे न लोक? बहुत ज्यादा दहशत ऐ लोकें गी। खाली इक म्हल्ले दी गल्ल निं ऐ हून, एह् जित्थै जित्थै इस ट्यूबवैल दी सप्लाई होआ दी ऐ, मिगी लगदा दो वार्डां, तिन्न वार्डां इन्वाल्व न ओह्दे च। और बड़ा दहशत दा म्हौल ऐ। और पीएचई डिपार्टमेंट गी कोई परवाह निं ऐ, बिल्कुल लापरवाह डिपार्टमेंट ऐ। और अगर कल कुसै गी अबी नबी होई गेई ते जिम्मेवारी इस डिपार्टमेंट दी होनी ऐ। और पिछले 2 दिन तो इ'नेंगी पानी आस्तै बी उ'नें टैंकर प्रोवाइड निं करी सके। तो अस आखने आं कि जल्दी जल्दी जिन्नियां पाइपां आई दियां, पाइपें डैंप लग्गे दे न इत्थै, और एक्सीएन होर अपने कमरे बैठे दे न। कम से कम अगर पाइपां परानियां सड़ी दियां, नालें दियां पाइपां, 50-50 साल दी पाइपां नालियें च पेदियां न, कोई पाइपां लीकेज ऐ, कुछ ऐ, उसी रिप्लेस करो, उसी नमीं पाइपां लगाओ। 9000, 10,000 किलोमीटर पाइप लग्गनी ऐ जिला कठुआ च। अगर ओह् पाइप आई दी ऐ तो ओह्दा लगा, जब तक लागे निं, फायदा केह् ओह्दा? तो पाइप लग्गनी चाहिदी ऐ, लोकें गी नमीं पानी पाइपां लग्गन, स्वच्छ जल लोकें गी मिले। तो इक गौरमेंट दा नारा बी ऐ कि हर घर नल से जल। ते जब तक ओह् मिशन पूरा उसलै ही होना जिसलै डिपार्टमेंट इक ग्राउंड उप्पर आइयै ते कम्म करग, लोकें गी ओह्दा बेनिफिट उसलै मिलना। और लोकें गी दहशत दा म्हौल ऐ। बरसात तो पैह्लें अस केईं बार आखेआ कि ब्लीचिंग पाउडर पाओ, अगर ओह्दे च माड़ी मोटी कोई प्रॉब्लम आंदी ऐ, कोई जीव जंतु अगर बिच है, तो ओह् बी सफाई होंदी। ओह् बी निं आखना पौंदा बार बार। कोई निं सुनदा। सुनवाई कोई निं होंदी। तो फिर जिसलै अस दुखी होइयै फिर इ'नें लोकें गी अंदर बंद करगे जाइयै, इ'नें कमरें ताले मारगे, मिगी लगदा उस तो बाद इ'नें एक्शन होना। तो अगर टाइम रेह्दे एह् लोक सुधरी जान ते अच्छी गल्ल ऐ, अदरवाइज जनता जनार्दन ऐ ते जनता तुहानू पता सब कुछ करी सकदी ऐ फिर। तो इस कारण सबसे पैह्लें इ'नेंगी चाहिदा कि लोकें गी पानी प्रोवाइड करन, पाइपां रिप्लेस करन, और उस तो बाद जेह्ड़े बच्चे बमार न, कम से कम उं'दा इ'यै पता लान। बिल्कुल, विद्यासागर होर हे स्थानीय, उ'नें एह् बी काफी रोशित स्वभाव च इ'नें आखेआ कि काफी दिक्कतें च इस इलाके दे लोकें गी जूझना पवा करदा, पानी जेह्ड़ा गंदा लुब्भा करदा और सप्प जेह्ड़ा आना मरे दा, बड़ी दुखदाई और शर्मनाक घटना कुतै ना कुतै प्रशासन आस्तै। और इक महिला लोकल साढ़े कन्नै जुड़ा करदी। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ रितु देवी। रितु जी, केह् परेशानी ऐ जी? परेशानी इ'यो कि पानी दी परेशानी सानूं, गंदा पानी गै आवा दा बस। कोई 10-12 दिन होई गेआ ते बिल्कुल गंदा, ते हून 3-4 दिन दा ते हद्द कोला जैदा कि गंदा ही पानी। कल जेह्ड़ा सप्प निकलेआ, ओह्दी बजह कन्नै कल दा जि'नें जि'नें पानी पी लेदा, ओह् बी इन्ने परेशान हून भई केह् करचै, और हून पता निं सानूं कुसलै बी कुछ होई सकदा ऐ। डरे दे लोक? हां जी, डरे दे, बिल्कुल जैदा डरी गेदे। असें पानी पीने बंद करी दित्ता, बजारों लेआई लेआई असें पानी पिया ने। केह् कम्म काज करदे? हां जी, कम्म काज अस अपनी गै मजदूरी, टेलरै दा कम्म ऐ साढ़ा अपना, ते बाकी म्हल्ला सारा बचैरा गरीब लोक न, मजदूर लोक, असीं लोक मजदूरी करियै बचैरे खंदे न, ते जे पानी निं सानूं साफ होएआ, ते फिर एह् रोटी पानी असें कैह्दे कन्नै बनाना ते पीना केह् ऐ? पानी बगैरा तुहानू पता अजकल गर्मियें दे दिन न, पानी बिना थोह्ड़ा रौह्न होंदा ऐ। कल दा बजारों लेई लेई पानी सारे पी जंदे न। दिक्खो, साढ़े घर अजें बी में चार वाटर कूलर मंगाए न हून। सारे म्हल्ले दे लोकें बजारों लेई लेई पानी पिए दे, कोई बोतलां मंगा दा, कोई वाटर कूलर मंगाइयै ते फिर पानी पिया ने अस। एह् पानी दी प्रॉब्लम ऐ, साढ़ियां पाइपां बी चेंज होनियां चाहिदियां न, और ओह्दी दा बी चैकिंग होनी चाहिदी 6-6 म्हीने, जैदा निं ते 6-6 म्हीने बाद सफाई होनी आखेआ तुसें पीएचई विभाग गी चेंज करो? भाई, असें परू बी जंदे रेह् आं, पाइपां फट्टी दियां ठीक करो, परू बी असें इ'यां सारा गर्मियां असें इ'यां गै कड्ढियां हां। ते असें जी गंढी होने उत्थै बोरियां बारियां देइयै ते करी ओड़दे रेह् न बन्नी बुन्नियै ठीक, ते फिर आई, चलो तुसीं घरै गी आई जंदे न पानी, पानी आई जंदा ते फिर गंदा आना थोह्ड़ा चिर, फिर असें ओह् डोह्ली ओड़ना पानी, फिर दिक्खना जिसलै साफ होंदा, फिर असें दपट्टे चुन्नियां रक्खी रक्खी, पूनी पूनी पानी, ते फिर असें भरदे रेह् आं, ओह् फिर पीना, गजारा करना, फिर केह् करना हून? बिल्कुल, इ'नें लोकें दी जुबानी तुसें सुन लेआ कि किन्नी हालात इस जेह्ड़े वार्ड दे बड़े शर्मनाक ऐ। और कुतै ना कुतै सरकार जेह्ड़ी आखदी ऐ कि विकास दे दावे जेह्ड़े आ, ओह् तुस अज्ज जमीनी स्तर पर दिक्खा करदे ओ। इक होर साढ़े कन्नै जुड़ा करदी ऐ महिला, इ'नें पुच्छने जी, केह् नांऽ, केह्ड़े वार्ड च रौंह्दे ओ? अस वार्ड नंबर 11 च रौह्ने आं, सृष्टा देवी मेरा नांऽ ऐ। परेशानी केह् ऐ? परेशानी सानूं कल दी पानी दी ऐ, कोई हफ्ता होई गेआ पानियै दी परेशानी इन्नी, पर होर गंदा पानी, इन्ना गंदा पानी, कोई स्हाब निं इन्ना। ते एह् आखो ना, हून कल दा असें पानी पीता, सानूं रोटी बी निं अस खाई सका ने। सप्प बी कोई मरे दा आया? सप्प बड़ा केह् ना इ'यां इन्ना मरे दा आया, इन्नी ओह्दी बदबू ऐ, इ'यां गल्ल के सानूं कि रोटी बी निं साढ़े दिक्खने दा मन करा दा ऐ ते निं किश। जिस कल दा असें सप्प दिक्खे दा ना, ते ते सानूं रोटी खाने दा मन निं करा दा ते नेईं किश। ते कल दा ना पानी पिया, ना कुछ करा। कल अस इन्ने मूंह् बंद करी करी इत्थै किन्ना पानी कोल निं जाने, इन्ना पानी असें बाह्रू दा लेआई लेआई। पर नेईं, अस इ'यो आखना चाह्न्ने आं, साढ़े किन्ना पाइपां दिक्खो, ट्यूबवैल कल दा असें बोले दा ना पीएचई आह्लें गी, ना ते कोई आई, ना गड्डी दी सप्लाई आई कोई, ना किन्ना पानी अस मुल्लें लेई लेई पीना। पैह्लें एह् सनाओ, एह् किन्ना गै मीर, किन्ना साढ़ा म्हल्ला ऐ जेह्ड़ा, एह् वार्ड नंबर 11 ऐ, कोई सारा मजदूरी दा कम्म करदे न ते कोई निं ऐ। कल दा सारे पानी पियै, पानी ते पियै, पर रोटी निं खलोआ दी ऐ। रोटी दिक्खने दा मन निं करा दा, इन्ना गंदा पानी आ दा, इन्ना गंदा। ते ना कल दी कोई सप्लाई आई, ना कोई ट्यूबवैल टैंक असें साफ कराने, ओह् बी निं कोई आया ते नेईं किश, अजें तक्कर कोई निं साढ़ी आया किन्ना सानूं दिक्खन भई बचे दे बी हैन जां कोई बमार होए दे न कल दे जां कुछ बी ऐ, दिक्खने आं, कोई निं आया सानूं एह् किन्ना दिक्खन। पर रोटी आखो ना ते ओह् साढ़े कोल इ'यां दिक्खा ने ते साढ़ा जी निं करा दा खाने गी ते नेईं। बिल्कुल, तुसें साफ तौर पर दिक्खेआ कि काफी परेशानी, दिक्कतें च इ'नें लोकें गी जूना पवा करदा। परेशानी इ'नेंगी अहम जेह्ड़ी आवा करदी ऐ, गंदे पानी दी आवा करदी। जि'यां तुसें सनाया कि सप्प जेह्ड़ा मरे दा, ओह् बी इक जेह्ड़ा पानी दी पाइपें दे बिच्चों निकलेआ। ओह्दे बाद कुछ लोक जेह्ड़े न जीएमसी कठुआ च भर्थी बी हैन, म्हल्ला पूरा डरे दा ऐ। और कुतै ना कुतै जिला इंतजामिया अग्गें इ'नें गुहार लगाई, एलजी प्रशासन अग्गें कि जल्द कोला जल्द वार्ड नंबर 11 दे लोकें दी सुध लैती जा। और जमीनी स्तर पर तुस दिक्खा करदे ओ कि हालात केह् न, और इ'नें लोकें बी जल्द कोला जल्द जेह्ड़ा ऐ म्हल्ले दे बिच्च साफ पानी दी सप्लाई देने दी गुहार लगाई ऐ, तां कि एह् लोक जेह्ड़े न, एह् बी थोह्ड़ी राहत दी सांस लेई सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।